हमनी दुनू जानी के रास्ता जो भी हुई लेकिन मंजिल हम ही है। अरे आहा तो मंगल बा। कैसी लग रही हूँ मैं? ठीक टपाक डम डम। यहाँ के अभी ले तैयार न भइनी ह। हमरा त ई नइखे बुझात कि धोती कुर्ता पहने में कितना समय लग जाला। काजी अभी ले तैयार न भइनी ह। अरे काहे हड़बड़ाता रू, बस 10 मिनट। फिर 10 मिनट? अरे जवानी में इतना स्टाइल न मरनी है जितना बुढ़ापा में मारता नहीं। का रे ज्यादा गर्मी हो गई, उतारी तो गर्मी। उतार ना। आई बाबूजी, एकरा आगे तो चांदो फिल्म। मेहनत जारी है। अच्छा मनी भाई। हाँ भाई, एगो बात कही। हाँ का? भाई हमर झोरा बा। हाँ। एकरा के हम डेली बाजार लेके जाइले। अच्छा। आ जाइले, फिर जाइले, फिर आ जाइले। हाँ। लेकिन हमरा इस झोरा में कुछ ना रहे। हाँ। जबकि सराय में हमर एगो डेरो बा। अच्छा। तो तू ई बात के का कहबो? झोरी में झाट ना, सराय में डेरा। काहे कि हम इनका बच्चा के माँ बनने वाला बानी।